क्या ले गोगो तुसु न गो बुआ मुई तो केली बाड़ी खेली जइतनी यारो क्या गोगो तुसु महेंद्र महेंद्र बोली तू मरी कर उचकी हो कि बीस खा मुई नहीं जाने मुन्ना जानी था मुन्ना महेंद्र नहीं से मुन्ना खाली धनी काना खाली धनी मुन्ना हला धनी धनी बोले डाकबो मती हय गो बुआ मकारू तोर बाड़ी नहीं कर तो मुई जइतनी केली बाड़ी खेली और ती बाड़ी न के न पे तुझे ती महेंद्र महेंद्र बोली को जो बाड़ी लगी ए तो क्या कहि दो बाड़ी दिके तोरा के बोरो कहू न तोर गुड़िया बोरो तो जक्षा कहला न गो बुआ मते का राखी बोर्रो घेता का राखी टुटारो घेता जे ती जहर नेला कथा जइनछु जे आई मोरा के लगे मोरी के भाव जाता तू यदि मरी गले मुई कहा के बुआ बोले डाकमी गो बुआ ती नहीं मर गो बुआ नहीं मरती कहले ए दिनो मुई क्रिकेट नहीं खेला कि केली नहीं खेला तोर बाड़ी नहीं जा केली बाड़ीटा और मुई तोर बाली नहीं खेला ती मोची था गो बुआ ती मोची था ती मोरे लगा है तोर बाड़ी ना ठीक टाइम पे पड़ी होला आदे तोर बाड़ी मुई रखिया धर गो बुआ और से तोर डायलॉग पदे कह जिन कहे सुटा फेमस डायलॉग तोर पदे कह केते कथा कहसी दो केते कथा कहसी दो केते कथा कहसी दो इटा तो तोर पदमंतर गो बुआ ई पदे कथा सुनबार ले सब लोग तोर सुथले और ला जाके वीडियो के देखले बुझलु इटा से तोर पदमंतर केते कथा कहसी रे हाँ देख तोर बैसिया लोग मने केंता नाचू जन केंता संबलपुरी डानार केंता नाचू जन दे और ती निचके देख हेता कि देख केते कथा कहूछु जे रसगोला तो महालिया लो केसरी लो कागज गुटे किस लेखा होइछे केसरी लो कागज गुटे किस लेखा होइछे तोर नाम आर काना कहियो पिले जदी वीडियोटा भल लागला लाइक शेयर और सब्सक्राइब टी कर दबो वीडियो के आर काना